ॐ श्रीगणेशाय नमः। श्रीसरस्वत्यै नमः। श्रीपादवल्लभनरसिंहसरस्वती श्रीगुरुदत्तात्रेयाय नमः। ॐ दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वन्दे स्मतृगामिसनोऽवतु। दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वाकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मतृगामिसनोऽवतु। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मतृगामिसनोऽवतु। सर्वानर्धहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मतृगामिसनोऽवतु। ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मतृगामिसनोऽवतु। शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वन्दे स्मतृगामिसनोऽवतु। सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मतृगामिसनोऽवतु। जन्मसंसारबन्धघ्नं स्वरूपानन्ददायकं निःश्रेयसपदं वन्दे स्मतृगामिसनोऽवतु। जयलाभयशकामधातुरुत्ततस्य यत्स्तवं भोगयोक्षप्रदस्येयं स्मतृगामिसनोऽवतु।